आइल बे तकली मोछल से है तकली भैया आवन ना भैया जी मत कहो रे भैया जी मत कहो कहीं का हसुर के भाई बताओ दिन भर खाली हम ही काम करत रही आ हमरा कोनो घर में भेलू बटुए बताओ बर्तन माजा तनी तब हमर भेलू नहीं खे तब आदमी कहता कि उ घर में तान के सुत रहतिया लेवा फिचतनी तब का त हम ना फिचले हनी हाय खाना बनावत हई हई पगली के फोटो हमारा घुमतिया का भइलो ए धनिया काजी बैठल दुआरी पर का बात बा नाही हई से आरती उतारी अरे आरती नहीं क्यों तारे के कहत ई कहत तनी कि नया नोचर कनिया बाड़ू तो घर में रहला तो दुआरी पे आके बैठल बाड़ू ई काहे टेंशन बटू ए से बैठल बानी जी टेंशन बटुए माने का है पूरा घर का बोझ तोहर कपड़े पे धइल बा का के टेंशन में बाड़ू उहे समझ लेही उहे समझ ले देखो हम के कारे कारे न देख बेटा चल देना तो तारम काहे गाड़ दे तेरी भतीजवन करे अच्छा चल ठीक बा अच्छा ई पहले नहीं की जानत का हमर कोनो घर में भेलू बा माने बिना मर भाई बड़ हम ही आनी घर में छोट है तो छोड़ के कम अधिकार बड़ के ज्यादा अधिकार रहला ना तो बड़ के ज्यादा अधिकार रहबे करेला हां तू तो पूरा गांव जवार जाना ता कि बड़ के ठीक बा त मान तारी अगर हम कोनो काम करती त ओकरा में हमर वैल्यू काहे नहीं के 24 घंटा आखिर आदमी हम पे पीछा पड़ रहता गाली फकर देत रहता हमरा के कुछ भी बोलत रहता कि तान के सुता रहती है हेने रहती है होने रहती है हेने मुंह की बेइज्जती करती है होने झकती है हेने तू करती है ई कुल हमरा के देखले बानी नजर मारत अच्छा ई बात बा हां बताई दीदी बानी त दीदी कोनो काम में धामे नहीं करत खाली 10 थरिया ठूसा तारी या मोबाइल चलावे लागत तारी हम समझ गए तेरा बात के समझ हम गए का करी बताई रहुए अभी हमरा ही काहे के कोई कहले नहीं खे आ दीदी गइल बनी होने घूमे फिरे जा घर में अब समझ गए ना बनेला बनी जा हम समझ गनी बात के जा रहुआ हमारे से बोलबे मत करम ठीक ना ये सब लूर पता के एक दिन कहिए ना ये भाग हम देख ले हम चल चल घर में तू चल अब फैसला होके रही हमार मेहरारू काम करत कर तो कर हार लौके लागल हो आ तोहन जाना मरत मेहरारू दही दूध खा के पहलवान भइल बड़ा जा लड़बा जा दशहरा के मेला में ठीक कहतिया अब उपाय हम करब एगो गणासी किन दिकार है चेकुआ छोड़तिया ई गणासी हां ओ करेला कैसे काटम एही में कसाई अच्छा तीन के बुझात कि तनी रोटिया मार दी कि तनी चोखो हो जाओ और घासे काटे के बता का रे दिन भर घरे में भूसा रहता मन जब से मेहरारू आइल बिया तबे से का उन तनी जाके खेतौरिया ना घुमतन आके तू मुट्ठी उने खन घास ले सकत कबो के कहले बा कि वो के हम कहीं करे की ए जी तो कबो के नाई खन कहले त मेहरारू आ गइल तो करियन तबे नु करियन कितना दिन रहुए कर हां जब ले जियब तब ले करब चला जब ले जियम तब ले करम अपना बाल बच्चा के ना करम भाईये के करे में जिंदगी सा ओरा जाई देखो तनी कब ले तू भाई के करत तू कर यार तो हमके बोलिए ठीक ना लागेला हां जी हमार बोली थोड़ी ना ठीक लागी रहू राउर खाली भाई के बोली ठीक लागी हमार थोड़ी ना खरिया भेले बड़ी का खरिया खरिया भेके का करब खरी रे खरी कहत नी हां काहे घर में बन त ना खने डाल सकत चला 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 काट ए जी हम तो बियाह क के आइल तो घर में ना रहत रही जब को हम तनी आके तनी पलंगा पर सुती जीता नी 1 घंटा बैठी अरे होड़ रे काम बटे हैं ठीक न कहतिया हां मेहरारू हमार काम करत करत बताओ जना तक की तबीयत खराब हो जाए अरे हई काट दे अब इने खिचवाओ हम ना कटवाई भो हम मेहरारू काटतिया तो के कहत नहीं तो मुंह बनावत ना अब हमार से काम ना होई का ई कैसे बोलत मन जी ना होई त ना होई कह देनी की आज तक से तो ऐसे बोलते ना रहना आज कैसे बोलत ना नौकरी कर जीव का हैं हैं कहाँ है मरद मेहरारू लेके 2 गो तकिया सुतो तर जा पलंग पर हो हमार मेहरारू दिन भर रात भर थरिया बर्तन माजत में घसटा गई अरे बाप रे बाप साला 4 गो थरिया एगो तसला हैं हाँ। एगो कुकर उहे माजे में तो तार मेहरारू के रात दिन लग जाता कहाँ है कपड़ा लता तोहार तोहर मेहरारू के तोहर लोग लड़का के हो ओ समझ गई तोहार बात कनवा फूंक देले बिया नहीं की माई ना ले ली का कहत रही हमार भाई आज तक ले हमरा के कबो जवाब बना दी कहो का हो? समय अइला पर भाई का बापू के जवाब दिया जाला ओ सुन ले पढ़ लिख के ये कुछ सिखल बड़ा ना
काहे क दिन तोहार नौकर बन के रहबो हिनकर तारा के कहिया मन के नौकर बना के रखल बन जाए हो कि तू आके हमरा गोड़ में तेल लगावा चाहे हई कर आज खेत पर झांकी मारे कोल बहुत जब से मेहरारू उतरले बनी बिली मेले निकल तड़ आय धान बेच बेच और चाची के पूछाई है कान में के हितर लटकता मार झुमुर झुमुर तीन तलवा ए तू अपन मुंह से मार के बोल तहार कमीनी से नहीं पहले अपना मरद के देन से पहन ले बनी काहे मरदा के हाँ। में हमारा धवा नहीं खे हमार मेहरारू के तो सुतरी लगा देलबो आधावा जो हतड़ अब पढ़ाइया लिखोइया के देला तार मोल की माई के आई कर कमाइले बतानी पूछता मोल की माई देत रहे हो आज नौकी मेहर के कहल करतड़ मेहर वाला हो कतड़ देर काहे तर ओकर मेहर ने मेहर नहीं की हमनी के हमनी के मेहर ना है बारो रानी के सास आइल बड़ी बारो रानी के सास आई तो हरे चांद गुजलिया का सास होखल ए चंद दुजरी ले कम बनी का चंद यही से न लेके मोबाइल पे बुला रे अपन मारे नगिनिया के बुलाओ काहे ले हाला तहार कमीनी से करतनी तू अपन जबान सुटू सुटू कम चलाव को दे तनी भैया इनका समझा दम त हम हमर मरद के मर ढकले दीदी जी ठीक बा छोड़ देती हम सब उतार के पानी में मिला दे जनी इज्जतिया का कोले बने के घर में डकैती हम गइल मर बने का ढकला हैं भाई बड़ू मरद वाली 4 दिन कहलू ना तू मरद वाली हो गेलू तू ही का पूछले बाड़ू डक झोटा पटा आओ ना आओ तू पटक बा आओ दीदी सुनी वो नहीं रही देखिए पटका पटके के बात नहीं करे के झगड़ा वाला बात कुछ नहीं करे के हम इतने कहम कि हमरा से बनावल खेल सपरत नहीं के ठीक ना अरे त हमारा से न सुने पहले अकेले हम ही काम करती कर कथा गेल बनी हमनी के अलगा हो जाई अरे बाप रे बाप बुझा त कि हे माई भइल बिया हां देख ली हमनी के बस बुझा त कि तू ही हमनी के पैदा कइले बाड़ू तू ही हमनी के पलले पोसले बाड़ू ना देखिए भैया जो ऐसा बात नहीं है ठीक है भैया जी मत कह तू मत कह कौन अपना मुंह से भैया जी कहतइस रे तू अपना भैया जी के मुंह से इज्जत रखतइस हैं मैं खेती गिरहस्ती भाई के नाम पर खरंग बड़ा ना इतना पढ़नी जल्दी खोल देखिए हमर मर्द का कलम फकड़ा के मत करी ठीक ना जितना इज्जत बड़े मरद वाला भइल बाड़ू हाँ। काहे ना के लिया के गइलू परीक्षणी जब विदा करी जा हमनिए के नु त बीरा कहते के कहला से के करत तुए आइलू चलती चलावे का बाती पर के राज करता हम करता नहीं बड़ी तू कह दी देले बाड़ू मरद नहीं के रे छोड़ वतन के लम्बा चल बात के पते चले हमनी के हिस्सा बांटती अब हम हिस्सा अलग रहे कैसन हिस्सा हो कैसा का कोइले बा भतार के हमार हिस्सा कैसा हिस्सा तारा बना के खाए के बता मौगावा के हिस्सा हां आज ना हमारी खेत में काम कर जइया करियो नु जितना दिन हमर मरद खटल बा उतना दिन खटिया तब इनकरा के हिस्सा मिली हटत हटत इतना यहाँ के दुबारा आ गए नहीं कर तू ही तो मोटा वाले बाड़ू चिमनी तो पिया अपने मोटा के पैसा लेकर टूट देखा तू तो हैसा नहीं रहलू हो आई रहनी वैसा नहीं लेके कैसा हो गई जानी रानी सवतिया के गाल बजाए में तनिको बुझाता देखो लमांडा का बुझाई नहीं अरे से खेल खाई लाल बिया तकली मोल झलसा है तकली भैया वन ना भैया जी मत कहो रे भैया जी मत कहू कहीं का हसुर के भाई के का कहती है का बुझाता बारे मरद वाली तोर फस पे हाथ उठावे में शर्म नहीं लागत रे अरे बाजे बसा तू ना के बहिया अरे बाजे अरे पकड़ रख लो फेंक दे ऊपर चल जा गिर जाई देहिया पर शर्म मर लागत टूट है जाई कैसे बतिया कैसा बतिया होता है यार खातिर हो खातिर एवरी आवत ऐसे तो नहीं कि माइन हो जतै सो जुदा करवा दियो सो अपना हाथ खातिर बतिया भी मार देखली बाप रे बाप कहा कैसे लुगा खोस ले लो ई तो हमरा माइयो के सास लागत ले है बड़ा मेहरारू ले बो लागत के नाचे वाली कोठा पे उठा के लेकर आ ये फतर कटलो तू रानी से तू कोठा से कम लागत रू आए हो सब देख रे मोरा पे काम चलाव रे कैसे कर रे तो का कर ले बिरे मटकी क्या कर ले दी तो कमी नहीं तो कमी खाता नहीं रे अरे मार रे होरलिस के डाबा तो के पियावत नहीं काहे हां हो भैया होलिस के डिब्बा तुम देख काली रूप धर के जा और ये ओकरे ओकरे ने देख मोबाइल होरलिस के डाला तार गल जाई एक मुका जहां मरलस ना मोबाइल घी चोरिया पिया पहलवान कइले चल घर में चला घर में कभी हरिया बर्तन के बटावारा हो अभी आवत नीचे देसन अरे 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 और कैसे मार के गोले जो अभी एक छोटा बना मार के आवत नहीं ई लहंगा उठा के बुझाता कि नाचे सिखती आए जा हां अरे कर जाओ पर दाल मत दर हो